का हो? अरे बोला ना मरते मुहवा से। का मेहरारू मरल बिया? हाँ लइका मरल बा। ए मर्दे तहन लो एगो ना एगो ढोंग क के चल आवो तारा लो। हैसन हाटा काठा शरीर लेले बड़ा आ गुंग बनल बड़ा। हट तारा शर्म लागे के चाही कि हैसन देह लेके तू मांगत चलता रह। पानी चाही? हाँ ना गइले जले एको गो नया नया तहन लो ढोंग उठा ले तर लो। ले ले बड़ा एगो पगाहा आ हेतरी हेतरी कइले रहत रह। जा सुतल खराब कइल। अब काहे खातिर पीटत तर के अड़िया? खाए के ना खाए के नहीं खे तहारा लेखा 20 गो रोज ढोंग आवो तारा ना जा तरन तहन लो तो एकदम हम कहता नहीं जा जाए चल हट। एजा कुछ मिले ओले ओले बा ना? अरे मर्द पगला गइल बड़ा का तू? ले आई डंट ना मनब जा गरु खियावे के बा खिया लेब। गाय खियब रह के ना हैसन दे लेके आ मांगे के ए मैराम बा ना काम करे में मेहनत बा। जा बताओ है लंबा चौड़ा दही लेके आ एगो पगहा लेके आ गुंग के रोल धइले बा। एक से एक रोल खेल तारा सही ई मांगे वाला एकनी के तो धंधा निमन अपना लेले बड़ा सब। ये हाजी का पिटतनी का चाउर हमारा के देबी? हाँ का भले बोली मुहवा से का गाय चराई भी? हाँ गाछ मतलब गाय मरल बिया रउआ से? अच्छा लाछना लगल बा। अच्छा तो इहे ना कही तो बोलम ना। अच्छा बोलल ना जाला ना। अच्छा चारों ओर भीख मांग के का करीला? भोजन करीला। अच्छा कितना दिन ऐसे मांगो? 21 दिन मांगो अभी पूरे गांव में घूम के? तो के कहल रउआ के मांगे के? अरे पंडित जी लो ना पंडियो जी लो कुल ढोंगे रचेला लो का? हाँ अच्छा रही लिया बतनी ली ठीक बनू। अच्छा जाई हाँ ठीक बताई हाँ तना सुंदर शरीर ले बने लक्षण लागल बा एगो नीमन ही धांधा हो गइल बड़ू है। के हाजी पता न किया कितना दरवाजा पीटत हती है। चल के देखे का पड़ी। चलो ना हो चलो ता चलो देखी के हो का हाजी कहाँ से बनी? ई तो बोलत है ये नहीं खाना हां है पूछी का कहता रहो ई का कहता जी लागत न आवेलन जब गौवा में बहुत दिन हो गई कुछ गाय और मर और जाला तो मांगेलन जब घूम बन के गाय मरल बिया का कहता रहनी? ई चाउर मांगत रहन इनके लाछना लागल बाटे। ई का कहला? अच्छा ना हमरा तो पता ही नहीं खे। अच्छा जा पहले लेके आव तो हम बतावो तनी। जा लेके आव तो तन चाउर ले ले अइह छोटकी दउए बा ना ओही में ले ले अइह इनके दिया जाई ठीक ना। जा जा लेके आव। कैसे ही हो गइल ह? अच्छा बहान के रख ले रहनी फुटोई पर मर गइल गइया। 12 दिन घूमतनी 11 दिन से 21 दिन
पूरा गांव घूमतनी का ले लो। कहतनी के कहतनी नहीं 21 दिन ले पूरा गांव घूमतनी मांगतनी घूम घूम के अच्छा तब इनका लाछना पूरा हो 21 गो दुआर मांग लिहन तब ली ठीक बा जाई प्रणाम चलो